बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। قد سمع الله قول التي تجادلك في زوجها وتشتكي إلى الله والله يسمع تحاوركما إن الله سميع بصير। अल्लाह ॿुधी उन औरत जी ॻाल्हि जेका पंहिंजे मुड़ुस जे मामले में तोसां झेड़ो पई करे ऐं अल्लाह खे दांह पई ॾिए ऐं अल्लाह तव्हां ॿिन्ही जी ॻाल्हि ॿोल ॿुधे पियो। हू सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे। الذين يظاهرون منكم من نسائهم ما هن أمهاتهم إن أمهاتهم إلا اللائي ولدنهم وإنهم ليقولون منكرا من القول وزورا وإن الله لعفو غفور। तव्हां मां जेकी माण्हू पंहिंजे ज़ालुनि खे पंहिंजे माउनि जहिड़ो चवनि था उन्हनि जूं ज़ालूं संदन माउर नाहिनि। माउर त उहे अथनि जिन खे ॼणियो आहे। उहे माण्हू ॾाढी अणवणंदड़ ऐं कूड़ी ॻाल्हि चवनि था ऐं बेशक अल्लाह ॾाढो माफ़ करे छॾींदड़ ऐं दरगुज़र करे छॾींदड़ आहे। والذين يظاهرون من نسائهم ثم يعودون لما قالوا فتحرير رقبة من قبل أن يتماسا ذلكم توعظون به والله بما تعملون خبير। जेकी माण्हू पंहिंजे ज़ालुनि खे पंहिंजे माउनि जहिड़ो चवनि ऐं पोइ वरी पंहिंजी चयल ॻाल्हि खां मोट खाइनि त इन खां अॻु जो ॿई हिक ॿिए खे हथु लाइनि हिकिड़ो बानो आज़ादु करणो पवंदो। इन वसीले तव्हांखे नसीहत थी कजे ऐं जेकी कुझु तव्हां करियो था अल्लाह उन खां वाक़िफ़ आहे। فمن لم يجد فصيام شهرين متتابعين من قبل أن يتماسا فمن لم يستطع فإطعام 60 مسكينا ذلك لتؤمنوا بالله ورسوله وتلك حدود الله وللكافرين عذاب أليم। ऐं जंहिंखे को बानो न मिले त पोइ उहो 2 महीना सांदह रोज़ा रखे हिन खां अॻु जो ॿई हिक ॿिए खे हथु लाइनि ऐं जेको ईअं बि न करे सघे त पोइ हू 60 मिस्कीननि खे खाधो खाराए। इहो हुकुम इन लाइ थो ॾिनो वञे त तव्हां अल्लाह ऐं संदसि रसूल ते ईमान आणियो। इहे अल्लाह जूं मुक़ररु कयल हदूं आहिनि ऐं काफ़रनि लाइ दर्दनाक सज़ा आहे। إن الذين يحادون الله ورسوله كبتوا كما كبت الذين من قبلهم وقد أنزلنا آيات بينات وللكافرين عذاب مهين। जेकी माण्हू अल्लाह ऐं संदसि रसूल जी मुखालफ़त कनि था से ईअं ख़्वार ख़राब कया वेंदा जीअं खाउन आगाटा ख़्वार ख़राब कया विया हुआ। असां चिटियूं आयतूं नाज़िल करे छॾियूं आहिनि ऐं काफ़रनि लाइ ख़्वार कंदड़ अज़ाब आहे। يوم يبعثهم الله جميعا فينبئهم بما عملوا أحصاه الله ونسوه والله على كل شيء شهيد। उन्हीअ ॾींहुं जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि सभिनी खे वरी जीअरो करे उथारींदो ऐं खेनि ॿुधाईंदो त उहे छा छा करे आया आहिनि उहे विसारे वेठा आहिनि पर अल्लाह त संदन समूरे अमल जो हिसाब रखी छॾियो आहे ऐं अल्लाह हर ॻाल्हि जो शाहिद आहे। ألم تر أن الله يعلم ما في السماوات وما في الأرض ما يكون من نجوى 3 إلا هو رابعهم ولا 5 إلا هو سادسهم ولا أدنى من ذلك ولا أكثر إلا هو معهم أينما كانوا ثم ينبئهم بما عملوا يوم القيامة إن الله بكل شيء عليم। इहा ख़बर न अथई छा त अल्लाह खे आसमाननि ऐं ज़मीन जी हर शइ जो इल्मु आहे। कॾहिं बि ईअं नथो थिए जो 3 माण्हुनि जी सुसपुस हुजे ऐं उन्हनि जे विच में चोथों अल्लाह न हुजे या 5 जी सुसपुस हुजे ऐं संदन विच में 6 अल्लाह न हुजे। ॻुझी ॻाल्हि करण वारा खणी इन खां घटि हुजनि या वधि जिते बि खणी हुजनि अल्लाह गॾु हूंदो अथनि
पोइ क़यामत जे ॾींहुं हू खेनि ॿुधाईंदो त उन्हनि छा छा कयो आहे। अल्लाह खे हर शइ जो इल्मु आहे। ألم تر إلى الذين نهوا عن النجوى ثم يعودون لما نهوا عنه ويتناجون بالإثم والعدوان ومعصية الرسول وإذا جاءوك حيوك بما لم يحيك به الله ويقولون في أنفسهم لولا يعذبنا الله بما نقول حسبهم جهنم يصلونها فبئس المصير। छा न ॾिठई उन्हनि माण्हुनि खे जिन खे सुसपुस करण खां झलियो वियो हो त वरी बि उहो ई कनि था जंहिंखां खेनि झलियो वियो हो। इहे माण्हू लिकी लिकी पाण में गुनाह ऐं ॾाढाईअ ऐं रसूल जी नाफ़रमानीअ जूं ॻाल्हियूं कनि था ऐं जॾहिं तो वटि अचनि था त तो ते इन नमूने सलाम कनि था जंहिं नमूने अल्लाह तो ते सलाम न कयो आहे ऐं पंहिंजे दिलनि में चवनि था त असांजे ईअं चवण ते भला अल्लाह असांखे अज़ाब छो नथो ॾिए। इन्हनि लाइ जहन्नुम बस आहे जंहिंजो वञी हू बख बणिबा। पोइ कहिड़ी न बुछड़ी अथनि उहा पछाड़ी। يا أيها الذين آمنوا إذا تناجيتم فلا تتناجوا بالإثم والعدوان ومعصية الرسول وتناجوا بالبر والتقوى واتقوا الله الذي إليه تحشرون। ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां पाण में लिकी का ॻाल्हि करियो त गुनाह ऐं ॾाढाईअ ऐं रसूल जी नाफ़रमानीअ जूं ॻाल्हियूं न बल्कि नेकीअ ऐं अल्लाह खां डिॼण वारियूं ॻाल्हियूं करियो ऐं उन ई अल्लाह खां डिॼंदा रहो जंहिंजे आॾो तव्हांखे हशर में हाज़िर थियणो आहे। إنما النجوى من الشيطان ليحزن الذين آمنوا وليس بضارهم شيئا إلا بإذن الله وعلى الله فليتوكل المؤمنون। सुसपुस त हिकु शैतानी कमु आहे ऐं इन लाइ कई वेंदी आहे त मोमिननि खे ॾुख होइजे पर इहा अल्लाह जे हुक्म खां सवाइ उन्हनि खे को बि नुक़सान नथी पहुचाए सघे। पोइ मोमिननि खे अल्लाह ते ई भरोसो रखणु घुर्जे। يا أيها الذين آمنوا إذا قيل لكم تفسحوا في المجالس فافسحوا يفسح الله لكم وإذا قيل انشزوا فانشزوا يرفع الله الذين آمنوا منكم والذين أوتوا العلم درجات والله بما تعملون خبير۔ ऐं ईमान वारो जॾहिं तव्हांखे चयो वञे त पंहिंजे कचहरियुनि में कुशादगी पैदा करियो त सुरी पुरी जाइ कंदा करियो त अल्लाह तव्हांखे कुशादगी अता कंदो ऐं जॾहिं तव्हांखे चयो वञे त उथी हलिया वञो त उथी वेंदा करियो। तव्हां मां जिन ईमान आंदो आहे ऐं जिन खे इल्मु अता कयो वियो आहे अल्लाह उन्हनि खे बुलंद दर्जा अता कंदो ऐं जेकी बि तव्हां करियो था अल्लाह उनखे ॼाणे थो। يا أيها الذين آمنوا إذا ناجيتم الرسول فقدموا بين يدي نجواكم صدقة ذلك خير لكم وأطهر فإن لم تجدوا فإن الله غفور رحيم۔ ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां रसूल सां अकेलाईअ में ॻाल्हि करियो त ॻाल्हि करण खां अॻु कुझु ख़ैरात ॾींदा करियो। इहा ॻाल्हि तव्हां लाइ भली आहे ऐं वधीक पाकाईअ वारी बि पर जेकॾहिं तव्हां वटि ख़ैरात में ॾियण लाइ कुझु न हुजे त पोइ अल्लाह गफ़ूर रहीम आहे। أأشفقتم أن تقدموا بين يدي نجواكم صدقات فإذ لم تفعلوا وتاب الله عليكم فأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأطيعوا الله ورسوله والله خبير بما تعملون۔ छा तव्हां डिॼी वियो त अकेलाईअ में ॻाल्हि करण खां अॻु तव्हांखे ख़ैरात ॾियणी पवंदी? चङो जे तव्हां ईअं नथा करियो ऐं अल्लाह तव्हांखे इन खां माफ़ करे छॾियो त निमाज़ क़ाइमु कंदा रहो ऐं ज़कात ॾींदा करियो ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल जी फर्मा बरदारी कंदा करियो। जेकी बि तव्हां कयो था
अल्लाह खे उन जी ख़बर आहे। ألم تر إلى الذين تولوا قوما غضب الله عليهم ما هم منكم ولا منهم ويحلفون على الكذب وهم يعلمون छा तूं उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन हिकिड़े अहिड़े टोले खे दोस्त बणायो आहे जिन ते अल्लाह जो ॾमर थियलु आहे। इहे न तव्हांजा आहिनि ऐं न उन्हनि जा, ऐं इहे ॼाणी वाणी कूड़ीअ ॻाल्हि ते कसम था खणनि। أعد الله لهم عذابا شديدا إنهم ساء ما كانوا يعملون अल्लाह इन्हनि लाइ सख़्तु अज़ाब ठाहे रखियो आहे। ॾाढा बुछड़ा कम आहिनि जेके इहे कनि था। اتخذوا أيمانهم جنة فصدوا عن سبيل الله فلهم عذاب مهين इन्हनि पंहिंजनि कसमनि खे खणी ढाल बणायो आहे, पोइ इन जी ओट में माण्हुनि खे अल्लाह जी राह खां रोकीनि था, तंहिं करे उन्हनि लाइ ख्वार कंदड़ अज़ाब आहे। لن تغني عنهم أموالهم ولا أولادهم من الله شيئا أولئك أصحاب النار هم فيها خالدون अल्लाह खां बचाइण लाइ न की संदन माल ई कमु ईंदुनि ऐं न संदन औलाद, हू त दोज़ख जा यार आहिनि जंहिंमें हू सदाईं पिया हूंदा। يوم يبعثهم الله جميعا فيحلفون له كما يحلفون لكم ويحسبون أنهم على شيء ألا إنهم هم الكاذبون जंहिं ॾींहुं अल्लाह उन्हनि सभिनी खे उथारींदो त हू संदसि आॾो बि ईअं कसम खणंदा जीअं तव्हांजे आॾो खणंदा आहिनि, ऐं पंहिंजे ख़्याल में सम्झंदा त संदन कमु ठही वेंदो। चङीअ तरह सम्झी छॾियो त इहे हद दर्जे जा कूड़ा आहिनि। استحوذ عليهم الشيطان فأنساهم ذكر الله أولئك حزب الشيطان ألا إن حزب الشيطان هم الخاسرون शैतान मथनि स्वार थी चुको आहे ऐं खाउन अल्लाह जी यादि विसाराए छॾी अथाइनि। इहे शैतान जे टोले वारा आहिनि। ख़बरदार, शैतान जे टोले वारा ई नुक़सान में पवण वारा आहिनि। إن الذين يحادون الله ورسوله أولئك في الأذلين बेशक इहे माण्हू ज़लील में ज़लील मख़लूक़ात मां आहिनि जेकी अल्लाह ऐं संदसि रसूल जी मुख़ालफ़त कनि था। كتب الله لأغلبن أنا ورسلي إن الله قوي عزيز अल्लाह लिखी छॾियो आहे त मां ऐं मुंहिंजा रसूल ई सोभारा थींदासूं। बेशक अल्लाह वॾी सघवारो ऐं ज़बरदस्त आहे। لا تجد قوما يؤمنون بالله واليوم الآخر يوادون من حاد الله ورسوله ولو كانوا آباءهم أو أبناءهم أو إخوانهم أو عشيرتهم أولئك كتب في قلوبهم الإيمان وأيدهم بروح منه ويدخلهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها رضي الله عنهم ورضوا عنه أولئك حزب الله ألا إن حزب الله هم المفلحون तूं कॾहिं बि न ॾिसंदे त जिन माण्हुनि जो अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आहे से उन्हनि माण्हुनि सां मुहबत कंदा हुजनि जिन अल्लाह ऐं संदसि रसूल जी मुख़ालफ़त कई आहे, तोणे जो इहे संदन पीअर हुजनि या संदन पुट हुजनि या संदन भाउर हुजनि या संदन कबीले जा हुजनि। इहे माण्हू उहे आहिनि जिन जे दिलयुनि में अल्लाह ईमान पको करे छॾियो आहे ऐं पाण वटां मोकिलियल हिकिड़े रूह सां खेनि ताक़त ॾिनी अथाईं। हू खेनि अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां पयूं नहरूं वहंदियूं, जिन में हू सदाईं रहंदा। अल्लाह इन्हनि खां राज़ी थियो ऐं हू अल्लाह खां राज़ी थिया। इहे आहिनि अल्लाह जी जमायत वारा। यादि रखो, अल्लाह जी जमायत वारा ई कामयाब थियण वारा आहिनि।